श्रीगणपतिस्तोत्र साष्टामनमन हे मासे गौरीपुत्रा विनायका भक्तिनि स्मरिता नित्य आयुकामार्थसाधति प्रथमनामवक्रतुण्डः दुसरे एकदन्तते तिसरे कृष्णपिङ्गाक्ष चे गजवक्रते पाचवे श्री लम्बोदर सहावे विकटनावती सातवे विघ्नराजेन्द्र आठवे धूम्रपन्न नववे श्रीभालचन्द्र दहावे श्रीविनायक मकरावे श्रीगणपति बारावे श्री गजानन देवनावे अशीवाला तीनसंध्यामणि नर विघ्नवितीन सेत्या प्रभो तु सर्वसिद्धिदे विद्यार्थ्यालां मे विद्या धनाध्याला मेळे धनं पुत्रार्थ्याला मेळे पुत्र मोक्षाध्याला मेळे जपता सहा मासात हे एक वर्ष होता मिरे सिद्धीन संशय नारदानी नारदानि झाले संपूर्ण स्तोत्र हे श्रीधरानि मराठीतः पठन्यामनुपादि श्री धराने श्रीगणपतिस्तोत्र साष्टाङ्गनमन हे मासे गौरीपुत्रा विनायका भक्तिने स्मरितानित्य आयुकामार्थसाधति प्रथमनामवक्रतुण्ड दुसरे एकदन्तते तिसरे कृष्णपिङ्गाक्ष चवथे गजवक्रते पाचवे श्रीलम्बोदर सहावे विकटनावते सातवे विघ्नराजेन्द्र आठवे दुम्रवर्णते नववे श्रीभालचन्द्र दहावे श्रीविनायक अकरावे श्रीगणपति बारा बारावे श्री गजानन देवनावे अशी बारा तीनसन्ध्यामणि नर विघ्नविदीनसेत्यालं प्रभो तु सर्वसिद्धिदे विद्यार्थ्यालं मिळे विद्या धनाध्याला मिले धन पुत्राध्याला मिले पुत्र मोक्षाध्याला मिळेगति जपता गणपतिस्तोत्र सहा मासात् हे फळ फल एकवर्षपूर्णभूतां मिले सिद्धेन संशय नारदानी प्रचीले श्रीधरानि मराठीत पठन्यानुमादिरे श्रीगणपतिस्तोत्र श्रीगणपतिस्तोत्र साशामनमन हे स्मृतानित्य नाम प्रथमनामवक्रतुण्ड दुसरे एकदन्तते तिसरे कृष्णपिङ्गाक्ष चवथे गजवक्रते पाचवे श्रीलम्बोदर सहावे विकटनावते सातवे विघ्नराजेन्द्र आठवे धूम्रमर्णवे नववे श्रीभालचन्द्र दहावे श्रीविनायक अकरावे श्रीगणपति बारावे श्री गजानन देवनावे अशी नर तीनसन्ध्यामणिनर तीन सेत्याला प्रभो तु सर्वसिद्धिदे विद्यार्थ्याला मिळे विद्या धनार्ध्यालामिळे धन धनार। मिळे पुत्र मिळे गति जपता गणपतिस्तोत्र सहा मासात् हे पूर्ण होता मिरे सिद्धेन संशयो नारदानि प्रचीलेन स्तोत्र हे श्रीधरानि मराठी स्तोत्र संपूर्ण गणपतिस्तोत्र साष्टामनमनहे मासे गौरीपुत्रा विनायका भक्तिने स्मरिता नित्य आयुकामार्थसाधति वक्रतुण्ड दुसरे एकदन्तते तिसरे कृष्णपिङ्गाक्ष चवथे गजवक्रते पाचवे श्र श्रीलम्बोदर सहावे विकटनावति सातवे विघ्नराजेन्द्र आठवे धूम्रपर्व नववे श्रीभालचन्द्र दहावे श्रीविनायक अकरावे श्रीगणपति बारावे श्री गजानन देवनावे अशीवाला तीनसन्ध्यामणि नर विघ्नभितीन सीत्याला प्रभो तु सर्वसिद्धिदे विद्याध्यालां मिले विद्या धनार्ध्याला मिळे धनं पुत्रार्थ्याला मिळे पुत्र मोक्षार्थ्याला मिळे गति जपता गणपतिस्तोत्र सहामासात् हे पूर्ण होता मिरे सिद्धेन संशयो नारदानिं रचीले संपूर्ण स्तोत्र हे श्रीधरानिं मराठीतपठन्या अनुपादिने श्री श्रीगणपतिस्तोत्र साष्टाङ्गन मन हे मासे गौरीपुत्रा विनायका भक्तिने स्मरितानित्य आयुकामार्थसाधति प्रथमनामवक्रतुण्ड दुसरे एकदन्तते तिसरे कृष्णपिङ्गाक्ष चवथे गजवक्रते पाचवे श्रीलम्बोदर सहावे विकटनावते सातवे विघ्नराजेन्द्र आठवे दूम्रमर्णवे नववे श्रीभालचन्द्र दहावे श्री नायक श्री श्रीगणपति बारावे श्री गजानन देवनावे अशी बारा तीनसन्ध्या मणि नर विघ्नभितीन सेत्याला प्रभो तु दे विद्यार्थ्याला मिले विद्या धनार्ध्याला मिले धन धनार पुत्रार्ध्याला मिले पुत्र मोक्षार्ध्याला मिले न जपता सहा सहामासात् हे फल होता, मिरे सिद्धेन संशयो नारदानि रचीले लेले सम्पूर्णस्तोत्र हे श्रीधरानि मराठीतपठन्यानुवादिने श्रीगणपतिस्तोत्र श्रीगणपतिस्तोत्र हे मासे पुत्रा विनायका भक्तिने स्मरिता नित्य आयुकामार्थसाधति वक्रतुण्डः दुसरे एकदन्तते तिसरे कृष्णपिङ्गाक्ष चे गजवक्रते पाचवे श्रीलम्बोदर सहावे विकटनावते सातवे विघ्नराजेन्द्र आठवे दुब्रपर्णते नववे श्री भालचंद्र दहावे श्रीविनायक मकरावे श्रीगणपति बारा वे गजानन देवनावे अशी बारा तीनसन्ध्यामणि नर विघ्नवितीन प्रभो तु सर्वसिद्धिदे विद्यार्थ्याला मीळे विद्या धनार्ध्यालामिळे धन पुत्रार्थ्यालामिळे पुत्र मोक्षार्थ्याला मिळे रति जपता गणपतिस्तोत्र सहामासात् हे फल होता मिले सिद्धेन संशय नारदानि प्रचि ले, ले सम्पूर्णस्तोत्र हे श्रीधरानि मराठीतपठन्यानुवादिने श्रीगणपतिस्तोत्र श्रीगणपतिस्तोत्र साष्टामनमन हेमासे गौरीपुत्रा विनायका भक्तिनि स्मरितानित्य आयुकामार्थसाधति प्रथमनामवक्रतुण्ड दुसरे एकदन्तते तिसरे कृष्णपिङ्गाक्ष चे गजवक्रते पाचवे श्रीलम्बोदर सहावे विकटनावती सातवे विघ्नराजेन्द्र आठवे धूम्रपन्नते नववे श्रीभालचन्द्र दहावे श्रीविनायक अकरावे श्रीगणपति बारावे श्री गजानन देवनावे अशी न सन्ध्यामणि नर विघ्नविती न सेत्यालं प्रभो तु सर्गसिद्धिदे विद्यार्थ्याल मिळे विद्या धनार्ध्याला मिळे धन पुत्र मिळे कुत्र मोक्षार्थ्याला मिळेलती जपता स्तोत्र सहामासात् हे पूर्ण होता मिरे सिद्धेन संशय नारदानि प्रचीले मे झाले स्तोत्र हे श्रीधरानि पराठीत स्तोत्र संपूर्ण गणपतिस्तोत्र साष्टामनमन हे मासे पुत्रा विनायका भक्तिने स्मरितानित्य आयुकामार्थसाधति प्रथमनामवक्रतुण्डः दुसरे एकदन्तते तिसरे कृष्णपिङ्गाक्ष गजवक्रते पाचवे श्र श्रीलम्बोदर विकटनावति विकटनावती सातवे विघ्नराजेन्द्र आठवे धूम्रपन्नते नववे श्रीभालचन्द्र दहावे श्रीविनायक अकरावे श्रीगणपति बारावे श्री गजानन देवनावे अशीवारा तीनसंध्यामी नर विघ्नवितीन सेत्याला प्रभो तु सर्वसिद्धिदे विद्यार्थ्याल मे विद्या धनार्थाला मिळे धन पुत्रार्थ्याला मेळे पुत्र मोक्षार्थ्याला मिळेव जपता गणपतिस्तोत्र सहामासात हे एक वर्ष फल एकवर्षपूर्णहोता मिरे संशय संशयं नारदानि झाले संपूर्ण स्तोत्र हे श्रीधरानि मराठीतपठन्यामनुवादिने श्रीगणपतिस्तोत्र श्रीगणपतिस्तोत्र साष्टामनमन हे मासे गौरीपुत्रा विनायका भक्तिने स्मरिता नित्य आयुकामार्थसाधति प्रथमनामवक्रतुण्ड दिसरे एकदन्तते तिसरे कृष्णपिङ्गाक्ष चथे गजवक्रते पाचवे श्री लम्बोदर सहावे विकटनावते सातवे विघ्नराजेन्द्र आठवे नववे श्री श्रीभालचन्द्र दहावे श्री मकरावे श्री गणपति बारावे श्री गजानन देवनावे अशी बारा तीनसन्ध्यामणि नर विघ्नवितीन सेत्याला से प्रभो तु सर्वसिद्धिदे विद्यार्थ्यालां मिले विद्या धनार्ध्याला मिले धन ध्याला मिले पुत्र, मोक्षाध्याला मिले गति, जपता स्तोत्र, सहामासाथ हे फल एकवर्षपूर्णभूता मिले सिद्धेन संशयो नारदानि न झाले संपूर्ण सम्पूर्णस्तोत्र हे पठन्या अनुवादि श्रीगणपतिस्तोत्र श्रीगणपतिस्तोत्र साष्टामनमनहे गौरी पुत्रा विनायका भक्तिने स्मरिता नित्य आयुकामार्थसाधति प्रथमनामवक्रतुण्ड दुसरे एकदन्तते तिसरे कृष्णपिङ्गाक्ष चवथे गजवक्रते पाचवे श्रीलम्बोदर सहावे विकटनावते सातवे विघ्नराजेन्द्र आठवे दुम्रपर्णते नववे श्रीबालचन्द्र दहावे श्रीविनायक अकरावे श्रीगणपति बारावे श्री गजानन देवना वे अशी नर विघ्नवितीनसेत्या प्रभो तु सर्वसिद्धिदे विद्यार्थ्याला मिळे विद्या धनार्ध्याला मिळे धन पुत्रार्थ्याला मिळे पुत्र मोक्षार्थ्याला मिले गति जपता गणपतिस्तोत्र सहामासात् हे फल एकवर्षपूर्णभोतां मिले सिद्धि न संशय नारदानि रचिले ले सम्पूर्णस्तोत्र हे श्रीधरानि मराठीतपठण्यानुवादि श्रीगणपतिस्तोत्र श्रीगणपतिस्तोत्र साष्टामलमलहे मासे गौरीपुत्रा विनायका भक्तिने स्मरितानित्य आयुकामार्थसाधति प्रथमनामवक्रतुण्ड दुसरे एकदन्तते तिसरे कृष्णपिङ्गाक्ष चथे गजवक्रते पाचवे श्रीलम्बोदर सहावे विकटनावते सातवे विघ्नराजेन्द्र आठवे धूम्रपर्णवे नववे श्रीभालचन्द्र दहावे श्रीविनायक अकरावे श्रीगणपति बारावे श्री गजानन देवनावे अशी ीनसन्ध्यामणि नर विघ्नभिती न सेत्याला प्रभो तु सर्वसिद्धिदे विद्यार्थ्याला मेळे विद्या धनार्ध्याला मिळे धन पुत्रार्थ्याला मिळे पुत्र मोक्षार्थ्याला मिळेगती जपता स्तोत्र हामासात् हे एक होता एकवर्षपूर्णहोतां सिद्धी न संशय झाले संपूर्ण स्तोत्र हे श्रीधरानि मराठी तठन्या अनुवादिने श्रीगणपतिस्तोत्रसम्पूत्रे